इस रागणी में जी। हाँ, पद्मावत का जो किस्सा है ना, असल में वो पंडित जी ने केवल ज्ञान में ही बना रखा। भागवत पुराण का 11वां स्कंद पद्मावत का किस्सा है। एक एक बात जो है ना, ऐसी बता रखी पंडित जी ने कि जिनका समझना तो बहुत कठिन है, लेकिन समझ में आने के बाद कोई दिक्कत नहीं। हाँ जी। बोलूं? हाँ जी, हाँ जी। उठ पिलंग ते देखण लाग्या, चोट कालजे जा लागी, इंद्राणी सी खड़ी बराबर, इंद्र के सी शोभा लागी। कितना मार्मिक बात बताई पंडित जी ने। ये सारा संसार, यो घर इंद्र सै, स्वर्ग सै। म्हारी समझ में कोनी आ रही। उड़ै इंद्र नै तो बढ़िया बतावां, अरे यो तू भी तो इंद्र सै। उनके सूक्ष्म भोग और तेरे स्थूल भोग। सुर मुर बड़े भाग मानुष तन पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। जी। साधन धाम मोक्ष कर द्वारा, पाइए जे नर ना परलोक समारा। यानी देवता भी जिस शरीर की आस करते हैं, दो ए जगह हैं इस जीव के लिए आराम तै रहण की। या तो स्वर्ग में जाए शुभ कर्म करके, जी। और वहां पर दिव्य भोग भोगे और लंबे समय तक आयु मिले, और फिर आण करके फिर परमात्मा की भजन करे, फिर परमात्मा शुभ कर्म करे, जी। या फिर मोक्ष में चला जा, संसार से उपराम हो जाए। आड़ै यो घर नै स्वर्ग मान ले, अगर विधियों का, नियमों का पालन करे, तो बीर और मर्द मिल करके दोनों जो है ना, ये स्वर्ग है। स्वर्ग भी इससे नीचे रह जाएगा। जी। ऐसा आनंद और ऐसा उमंग और ऐसी जो है ना, विभव देवताओं को भी नहीं मिलता। वो हम दूसरे के देख कर दूसरे की थाली में घी घणा लग गया हमनै, क्योंकि ये हमारा स्वभाव बन रहा है। दूसरे की स्त्री सुथरी लागै, दूसरे की कमाई बढ़िया लागै, बिल्कुल। दूसरे की खेती बढ़िया लागै, दूसरे का धन बढ़िया लागै, सब के दूसरे का बढ़िया स्वभाव है। नजर दूसरे के में रहे है। हाँ। जी। उठ पलंग ते देखण लाग गया, चोट कालजै जा लागी, इंद्राणी सी खड़ी बराबर, इंद्र के सी शोभा लागी। बहुत गजब की बात है। फिर देख, एक एक बात वो बता रहे हैं पंडित जी, जो यो समझ लेवे। मोह माया के सेल आण के, पड़े पलंग के धोरे के। मोह माया के सेल आण के, आड़ै आण के ना लिख रखी। हाँ जी। आण पड़े। मोह माया के सेल आण पड़े पलंग के धोरे के। और जणो काले नाग खिलारी करते, और छड़े पलंग के धोरे के, और धन माया के ढेर दीखते, भाई पड़े पलंग के धोरे के। पंडित जी ने एक एक बात न्यारी न्यारी बता रखी। और हंसा के से बच्चे मिलके, भाई खड़े पलंग के धोरे के। और रूप देख के पागल हो गया, जणो ओपरी हवा लागी। यो जीव संसार में देख करके और सब पागल हो गए। जो करना चाहिए था और जो देखना चाहिए था, वो तो गया भूल। हाँ जी। और विपरीत लाग गया देखण। या ऊपरी ये तो हवा लाग रही है। हाँ जी। सारा खेल इसका, सारी रचना इसकी, सब क्या है इनका मालिक ही हो और बन गया गुलाम। पंडित जी ने वो बातें बता रखी है इस कविता में, जो है ना, पंडित जी ने तोड़ कर रखे हैं। बहुत गजब की बातें हैं। मोह माया के सेल आण के, पड़े पलंग के धोरे के, अर जणो सर्प काले नाग खिलारी करते, छड़े पलंग के धोरे के, अर धन माया के ढेर दिखते, पड़े पलंग के धोरे के, अर हंसा के से बच्चे मिलके, खड़े पलंग के धोरे के। अर रूप देख के पागल हो गया, जणु ओपरी हवा लागे। जैसे ओपरा हो जाता है ना, उसकी समझ में नहीं आओ, ना डॉक्टर ने बीमारी पाओ ना। हाँ। और उसका जी लिकड़न हो जाए। हाँ जी, हाँ जी। इसका भी यो हाल हो रहा है। देखा, एक एक बात ने देखो, एक एक इंसान ने देखो, एक एक आदमी ने, कीमत आदमी की है। बिल्कुल। पशु पक्षी कोई नहीं डिग रहे अपनी नेम से। वो समय पर अपना खाते हैं, समय पर सारे काम करते हैं, समय पर शरीर छोड़ जाते हैं। उनका तो वही नियम है जी। उनका तो नियम है। लेकिन मनुष्य जो है ना, इसके ऊपर ही हवा लाग गई। सब क्याहे का मालिक होते और सब क्याहे का नौकर बन गया। फिर दूसरी कली में यूं बताया, कामदेव की नार रति, जणु रही नशे में टूल कड़े, और मोह माया के चक्कर में आके आण घिरया बेफजूल कड़े, बेवसूल कड़े। आण घिरया बेवसूल। खोल के बतावणो पंडित जी ने कोई कमी नहीं रखी। यो सारे का सारा बेवसूल है। बेवसूल संतान उत्पन्न करनी, बेवसूल खाना, बेवसूल नहाना, बेवसूल धंधा करना, बेवसूल बोलना, बेवसूल देखना, बेवसूल सुनना, बेवसूल सूंघना, सारे का सारा बेवसूल। जी। पंडित जी ने बतावण में तो कमी नहीं रखी, पर भाई इसकी समझ में नहीं आई। मोह माया के चक्कर में आके आण घिरया बेवसूल कड़े। और तरह तरह की खुशबू उठी, किसने फूके फूल कड़े। और बिरज देश की गोपनीय, हाँ, आज आगी रिश्ता भूल कड़े। आड़े इन बातां ने उल्टे बण जड़ रहे हैं। बिरज देश की गोपनी जो सै ना, वो साधारण नहीं थी। ये जितने भी जीव, औरत और पुरुष जो सै ना, ये गोप और गोपनी है। हाँ। जैसे उन्होंने भगवान के साथ रात और दिन लीलाएं करी जी। और मुग्ध रहे, उड़े का उदाहरण दे रखा है पंडित जी ने। ब्रज देश की गोपनिया आज आण, आज, आण घिरी। आज आई रस्ता भूल कड़े। आई रस्ता भूल कड़े। यानी यो जीव जैसे, देख कितनी गजब की बात बतावण लाग रहे। पर बाड़े ताई दिमाग किसका पहुंचे? कौन मेहनत करे इतनी कि भाई यो उदाहरण गोपनिया, गोपनी न्यू को बदमाशी में घटा लेंगे इसमें। ये और तो मिनट में न्यू कह देंगे, "ओहो, मार दिए दादा।" बस, आड़े ती है सोच सै जी। बस, आड़े ताई दायरा इतना है इनका। लेकिन असली इसका उदाहरण यो है कि रस्ता भूल के आज ये कित आगी। केवल परमात्मा का जो प्रेम करने वाली, जे केवल परमात्मा का कार्य करने वाली, केवल परमात्मा में मन लगाने वाली, परमात्मा से अन्य किंचित मात्र पुत्र, स्त्री, धन, सब कुछ जिन्होंने त्याग रखा हो, कोई मत संबंध नहीं था जिसका, ना गोपों का, ना गोपनियों का। जी। वो गोपनी आज रस्ता, ये भी वो है सै, जीव मात्र वो है सै। और पंडित जी ने वो बता रहे कि ये आज रस्ता भूल के कित आगे। जी। और शक्ति रूप अपरबल माया, या परमात्मा की माया। जी। और या इस जीव की माया, ये जीव के अधीन है, इससे परबल नहीं है। शक्ति रूप अपरबल माया, ना, ये तो और तीसरी कली है। तीसरी में आ गई ना जी? तीसरी में आड़ै, हाँ, हाँ, तीसरी कली बात पूरी होगी। ये ब्रज देश की गोपनियां आज आगी रस्ता भूल कड़ै। एक दर्द तो मिट्या नहीं था, हाँ, और दूसरी ढाल आगी। यानी परमात्मा से अलग बिछड़ना था, बिछड़या जब यो, तो आनंद से वंचित हो गया। दो विशेषण रह गए इसमें, तीन विशेषण परमात्मा में, दो इसमें, हाँ जी, रह गए। इसलिए यो जीव कहलाया अविद्या के कारण। जी। सत और चित्त और आनंद। इसका आनंद से वंचित हो गया। वो दुख तो था, पहले का दर्द था, और एक यो विषय वासना को, इनको इकट्ठे करना, इनको लूटना, यो एक दूसरी ढाल आगी। व्यवहार से बाहर। या नई बीमारी बन गई। इंद्राणी सी खड़ी बराबर, इंदर के सी सभा लगी। सभा लगी जी। और फिर तीसरी कली वो बताया पंडित जी ने कि यो समझ ले, किसी में हरकत नहीं है। मिट्टी, क्योंकि पांच तत्वों में कोई हरकत हो तो इसमें हो। पांचों तत्व सैं जी। उनमें कोई हरकत सै? हाँ जी, हाँ जी। हरकत भी इसी की वजह से। हरकत का मालिक भी यो ए सै, हरकत भी यो ए सै। मूर्ति सी चुपचाप खड़ी, पर मार गात में बाण दिए। और इसे कसूते मारे निशाने, तन के पुर्जे छाण दिए। इसे कसूते मारे निशाने, तन के पुर्जे छाण दिए। और जणो सिंगल दीप तै आई पद्मनी, सबके रूप पिछाण दिए। और शक्ति रूप अपरबल माया, किस विध दर्शन आण दिए। आड़ै थिया। जी। शक्ति रूप अपरबल माया। सब परमात्मा की अपरबल माया, सब इसका अपना खेल है। जी। किसे दूसरा ना बाधक है, ना साधक है। दूसरा ना दुख दे सकता, ना सुख ले सकता। जी। यो अपना आप पे खेल कर रहा और अपने आप पे उलझ रहा है। शक्ति रूप अपरबल माया, किस विध दर्शन आण दिए। फिर बोलण की सलाह करी, जब पास पलंग के आ लागी। यानी ऐसा बता दिया कि पास आने का मतलब इससे की थी। ये इसते कोई दूर है, कोई नहीं बता, न्यारा तो कोई हो तो बुलाया जा, न्यारा हो तो कोई तरफ हो। जी। सब कुछ ही है इससे का सारा। पंडित जी की बातें वो धर की है भाई, पर भाई समझना बड़ा टेढ़ा खेल है। इतनी अजीब और इतनी विलक्षण ढंग से जो कविता कर रखी है पंडित जी ने, जी। कि उनका समझ जाना कोई आसान बात नहीं। जब बोलण की सलाह करी, यानी तेरी जब इच्छा हुई, तेरी इच्छा होगी, कोई दूर नहीं। सब किम तेरा ही है, जो तू चाहेगा सो। अगर न्यारा हो तो बता दे, तो तेरे बाहर हो तो कोई बता दे। बिल्कुल ठीक बात। देखे विचार करके भाई, अगर जो यो चाहेगा सो कर लेगा। हे अर्जुन, मेरे को इस संसार में कोई अप्राप्त वस्तु नहीं है। जो मैं चाहूं वो मेरे को प्राप्त है, लेकिन फिर भी मैं जो है ना, व्यवहार में इसलिए बरतता हूं कि औरों को दिखाने के लिए कि भाई व्यवहार काल में बरतना ही श्रेष्ठ है। ना तो लोग, मैं काम छोड़ के बैठ गया तो ये सारे लोग छोड़ के बैठ जाएंगे, उसका जिम्मेवार मैं हूंगा। जी। भाई, यो ये ना करता तो हम क्यों करां? बिल्कुल। तो व्यवहार बरतना चाहिए, समझदार ने व्यवहार काल में ही बरतना चाहिए। माँ ने माँ कहे, भाई ने भाई कहे, दादा ने दादा कहे। और बड़ों की इज्जत करनी चाहिए, सम्मान करना चाहिए। जी। इससे पाप लगता है। हम लोग जाणते कोन्या पाप, इतनी मरोड़ हो जाए हम, कईयां के हम लागां दादा, और वो कहे आ रहे। म्हारे मन में फेर न्यू बात आवे, महाराज के बिगड़ना ना। यो पाप और पुण्य सारा तो ही जिम्मेवार तो सै। हाँ, सही बात। तो विचार करना चाहिए, आराम से बात करनी चाहिए, आराम से सम्मान करना चाहिए। सब जीव मात्र का सम्मान करो। जी। चाहे कोई कितना एक गिरया हुआ हो, उस गिरे हुए इसका भी सम्मान करो। हाँ जी, परमात्मा तो सबके अंदर एक है। परमात्मा सबके, क्योंकि उस महाभारत में ये लिख्या है कि जो यज्ञों के द्वारा मेरा पूजन करता है और जीव मात्र में मेरा स्वरूप देखता है, वो ब्राह्मण मेरे सायुज्य को प्राप्त होते हैं। हाँ, बिल्कुल। यानी मेरे देश में आ जाते हैं, मेरे समीप रहते हैं। जी। तो जीव मात्र का आदर करना चाहिए, किसी को द्वेष दृष्टि से नहीं देखना चाहिए। बिल्कुल। और फिर चौथी कली में पंडित जी ने गजब कर दिया। हंसियां में लगी रोब दिखावण और दीदे पाड़ खड़ी होगी। यो थी तो यो मजाक, यानी यो सारा खेल जो सै ना परमात्मा के द्वारा, और ये जीव बण्या बाद में, बाद में जीव बण्या, यो ईश्वर ही था और यो सारा खेल उसी का था। हंसियां में लगी रोब दिखावण, दीदे पाड़ खड़ी होगी। और लख्मी चंद जणो, लख्मी चंद जणो सब तरियां तै। सब लख्मी चंद जणो सब तरियां तै ब्योंत बिगाड़ खड़ी होगी। और आपस में धरे हाथ खोए पे, करके बाड़ खड़ी होगी। और सादेपण में सारी मिलके झुका के नाड़ खड़ी होगी। और न्यू बोली धन भाग घड़ी, म्हारी आज किनारे ना लागी। विचार करें कि जितनी भी इच्छाएं हैं, जितनी भी तमन्नाएं हैं, जितनी इसकी चाह है, जितनी वृत्ति है, नाना तरह की वृत्ति है, वो सारी की सारी एक जगह इकट्ठी होकर के नाड़ झुका करके खड़ी हो जाएगी। और इसका एहसान मानेंगी, इसको धन्यवाद करेंगी, इसकी सेवा करेंगी, इसको दुख नहीं देंगी। पर इसकी समझ में आ जाए जब ना। पंडित जी की ऐसी बातें हैं कि भाई समझना बड़ा कठिन। रोला सारा उड़े का है जी। हैं? रोला ही उड़े का है। गजब था। हंसियां में लगी रोब दिखावण। बता भाई, आड़े बूढ़े कौन बड़े? इतनी गहरी बात है, उड़े कौन जा? हंसियां में लगी रोब दिखावण या माया। इस माया का, उसे की माया है ना? हाँ जी। और उसे को हंसियां में हंसी करण लग गया, हंसी तो करे था वो, तो रोब दिखावण लग गया। हंसियां में लगी रोब दिखावण, दीदे पाड़ खड़ी होगी। और लख्मी चंद जणो सब तरियां ते ब्योंत बिगाड़ खड़ी होगी। यानी सारा खेल बदल दिया। जो करना चाहिए था वो नहीं करया, जो देखना चाहिए था वो नहीं देखता, जो सुनना चाहिए था वो नहीं सुनता, सारा ही विपरीत हो गया। जी। पंडित जी की वो बातें हैं भाई, समझ में आ जा ना तो उसे लाख रुपए, लाख थोड़े, बात कीमती। कोई मोल नहीं है जी इन बातों का तो। कोई कीमत नहीं। हाँ जी, हाँ। और भाई नहीं समझ में आवे तो मजाक सै। हाँ, उनके लिए तो वाह दादा मार गिरे, मार गिरे, बस वही। लख्मी चंद जणो सब तरियां ते, जणो सब तरियां ते ब्योंत बिगाड़ खड़ी होगी। और आपस में धरे हाथ खोए पे, करके बाड़ खड़ी होगी। चारों ओर से देख रही इसने, घेर रही इसने। जी। वो है भगवान की माया। हाँ। कोई और नहीं है, कोई न्यारा नहीं आ रहा, केवल भगवान की माया है। उस परमात्मा के द्वारा, उस परमात्मा के विनोद के द्वारा हंसियां में गजब था भाई। भाई बेरा ना के था वो तो भाई, वो तो भगवान ने बेरा ना के तारा था कोई, यानी खुद भगवान आ रहे थे अवतार लेकर। और सादेपन से जब या सारी बात यो कायदे में बरतता है ना, यानी जब परमात्मा में मन लगावे और परमात्मा को चाहवे, परमात्मा के गुणगान करण लाग जाए, परमात्मा की शरण में चला जाएगा, जब ये सारी की सारी जो है ना, इतनी सादी हो जाएंगी, आगे ये तो कुछ नहीं जानती। सादेपन में सारी मिलके और झुका के नाड़ खड़ी होगी। Our new बोली, धन भाग घड़ी म्हारी आज किनारे ना लागी। यानी संसार से उपराम हो गया, मोक्ष। पंडित जी की बात है ये। जी। ये पद्मावत उसका नाम है। सारी जितनी भी सहेली हैं, जितनी भी बिरती हैं, सारी की सारी उसके कंट्रोल में। सबकी मालिक हो। उसी बखत जो है ना, जीव की इसकी एकता हो जाएगी। जी। और जीव की इसकी एकता हुई ना, इच्छा बदली ना, और भाई आत्मा के दर्शन हुए ना। और स्वयं अपने स्वरूप को जान जाएगा, फिर कोई दूसरा नहीं कोई। जी, जी, जी। तो इस प्रकार से जो है ना,